जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे एक ठो नया व्लॉग में। तो अभी मैं आ चुके हवं दुकान, जैसे कि आप मन देखत हव। अउ दुकान में हमन ला आज काम करना हवय। का काम करना हे देख सकत हव, इस तरफ लाइट जलत हे अउ ये तरफ ऐसे कुछ कुछ जगह पे लाइट ह फ्यूज हो गे हवय, जेला आज हमन पूरा करबो चेंज, जेन म एक गड़बड़ हो गे हवय संगवारी, जो आगे व्लॉग में आप मन ला देखे बर मिलही। तो कुछ मन बोलिस हवय कि लाइट मन फ्यूज होए हे ना, ओला आप मन ह ठीक करवा सकत हव, रिपेयर मतलब ठीक हो जाथे ऐसे करके। अउ कुछ मन ह सलाह दिस हवय कि बनवाए के बाद भी ना कुछ दिन चलथे, पैसा फालतू वेस्ट होथे, कुछ दिन चले के बाद ना फिर वैसे वो खराब हो जाथे, ओकर जगह में नया ला लो तो बेहतर रही ऐसे करके। तो फाइनली संगवारी हो, हमन नया बल्ब एक पेटी मंगा ले हन, जो कि आगे व्लॉग में आप मन ला दिखाहूँ। तो चलो फुल व्लॉग में बने रहो। तो सबले पहली घर के लाइट ला बंद कर देथन भैया, वरना हमी मन निपट जबो। तो ये तरफ लगे हवय हमर स्विच, जहाँ से बंद कर लेथन। और चलो मैं ह दिखात हूँ कि कौन से वाला कार्टून में आए हवय बल्ब। तो देख सकत हो संगवारी हो, अतका बड़े कार्टून में आए हे बल्ब। एमा अउ भी सामान हे भाई, बल्ब बल्ब नहीं हे। तो चलो खोल के भी दिखा देत हूँ। खम्भा में लगा करे। ए हरे बड़े लाइट। के वोल्टेज के? 50 वाट। कौन में लिखा रहिथे वाट हे? 1 यूनिट 5000, भारी महंगा हे। तो संगवारी हो, देख सकत हो, ये तरफ हमन एक पेटी बल्ब मंगा डरे हन। और ये बल्ब ह कइसने दिखा दो वो। ठीक है। ये दो लोहा वाली। हैं? वो लोहा वाली। हाँ, मन है ना, ये है ऐसे खिसकाबे त खुलथे, अउ हमन ह ऐसे ना उठाबे त उठ जाथे, त ऐसे टाइप वाला रहिस हे। ये वाला हमर बल्ब लगे तेन अलग वाले, वो वाला मंगाए रहेन, तो ये गलत वाला आ चुके हवय। अब पूरा ना हमर काम ह रुक गे संगवारी हो, तो गलत वाला आगे तरफ वो दे, एखर पापा ह ना बैठ के नंबर ढूंढत हवय, जेन ह भेजे हवय ओखर, अउ नंबर ला भी हमन भूल गे हन। कॉल करके मतलब बोलबो एक्सचेंज हो जाही का, ऐसे करके तेखर बर। तो फाइनली कॉल हिस्ट्री में आधा घंटा ढूंढे के बाद नंबर मिलिस हे। बात होइस त बोलिस हे पहली लगा के देखव, ठीक नहीं लगी, चेंज करहूँ मैं हा। एकदम अमरा जतिस के। अभी भी अमरा जथे ना। पुलिस में ले ज्यादा हाइट हे। दे दउआ। तेरा का नाम है बता? तृप्ति पंकज। हैं? तृप्ति पंकज। अच्छा, तै तो डेरवा देबे, तैसे बताथस नहीं। वही तो दिया। मम्मी ने एक और नाम जोड़ दिया है। क्या नाम जोड़ दिया मम्मी ने? सोना बेबो। हाँ, मम्मी ने नाम जोड़ दिया है। ओहो। तो संगवारी हो, हमन लाइट ला लगाबो कहिके ना, देख सकत हो, पूरा बरबस ले सब लाइट ला निकाल देहन, जतका भी फ्यूज हो गे रहिस हे, खराब हो गे रहिस हे, वो सब ला। तो संगवारी हो, एमा प्रॉब्लम का आथे, ओहू चला मैं दिखात हूँ। तो हमर पहली वाला दे जगह रखे, चलो दिखाना। पहली वाला हमर बल्ब कैसे रहिस हवय, ये हरे हमर पुराना वाले बल्ब जो लगे रहिस हे, ऐसे 30-35 ठो निकाले हन संगवारी हो। एमा रहिस हवय ये दे, यहाँ पर स्प्रिंग, एला ऐसे उठा के सीधा हम ना होल हवय तेन म घुसा दे, ओखर बाद लग जात रहिस हे तार ला जोड़े के बाद। अउ लेकिन जो अभी आए हे ना, ओमा दे हवय स्क्रू सिस्टम। ये स्क्रू ला एमा टाइट करना हवय, ओखर बाद लगाना हे। तो संगवारी हो, अब प्रॉब्लम का आथे कि जैसे ये वाला ना निकाले अउ लगाए में ना बहुत आसानी होत रहिस हे, सीधा एला उठा के घुसा दे अउ एला जोड़े के बाद तार ला। तो अभी जब हमला ये स्क्रू वाला लगाबो ना, तो लगभग हमला लगात ले एक हफ्ता हो जही, काबर कि एक ठा बल्ब लगाए पाबो, ग्राहक आ जही। अउ एमा का होत रहिस, आसानी से तार ला जोड़, ओखर बाद घुसा दे। अउ एला लगाबो तो ग्राहक आगे तो फिर 10 मिनट, 20 मिनट एक ग्राहक में ब्रेक हो गए, या फिर थोक वाला आगे, तो काबर कि हमन दुकान में थोक वाला भी सामान बेचथन संगवारी हो। ए पार ह तो चिल्हर वाला सामान हवे, अंदर म गोदाम हवे। तो अगर थोक वाला व्यापारी आगे तो ग्राहक ना, तो लगभग आधा से 1 घंटा लग जाथे वही म। तो ऐसे करके अगर हमन लगाबो ना, तो 3 से 4 दिन का, एक हफ्ता लग जी। तो एखर लिए ना, एला लगवाए बर हमला बलवाए ला पड़ही फिटिंग करैया, तो ओखर बर एक्स्ट्रा टाइम लग जही अउ एक्स्ट्रा पैसा देल पड़ जही, ओखर वजह से प्रॉब्लम आथे। लेकिन फिर भी अब हमन एला लगवाबो, काबर कि हमन सोचे हन, देख सकत हो ये वाला लाइट पहली के जो लगे हे, एमा ना छिपकिली वगैरह घुसत रहिस ना, तो एहा फट से स्प्रिंग वाला हे, स्प्रिंग वाला तो ऐसे खुल जात रहिस हे। अउ देख सकत हो ऐसे मस्त टाइट नहीं लग पात रहिस हे, काबर कि छिपकिली वगैरह में ऐसे घुसे ना हल्का से, तो स्प्रिंग तो हरे संगवारी हो, स्प्रिंग जल्दी से खुल जाथे ना, तो प्रॉब्लम आत रहिस हे, तो हमन सोचे हन यही वाला ठीक है, स्क्रू टाइट रही ना, तो यह आसानी से नहीं निकले संगवारी हो। और ये सब ना धूल धक्कड़ सब घुसत रहिस, जेखरे वजह से खराब होइस हवय लाइट मन, अइसे करके ओमन बतात रहिस हे। संगवारी हो, प्रिंस अभी अपन पापा ला खिलौना ले बर जाबो कहिके परेशान करत हे। चला ओखर ध्यान ला थोड़ा अंते तरफ लेगथव, थोड़ा सा ओखर साथ में मस्ती करहूँ, ओखर बाद वो भूल जाए ओखर बारे में। यहाँ पे आप मन ला दिखत हवे, ये लइका गिर गे। अबे। तो हमर यहाँ पे चलत हवय भाई। फालतू काम चलत हे, फालतू। चुप है। तो काय स्पेशल काम करत हस तैं? फरवरी चलत हे दोस्त। अरे माँ। ये रोला है भाई, मम्मी होने का, कूट दो। तो संगवारी हो, अभी हो चुके हवय रात, और ये तरफ देख सकत हो, मैं हा बटरी के बटकर बनाने वाला हूँ, और एमा का डाल हूँ, मुनगा, और डालने वाला हूँ रखिया के बरी। तो संगवारी हो, ये सब्जी ना आज बहुत टेस्टी होने वाला है। तो कौन कौन ला ये सब्जी पसंद है, कमेंट करके ज़रूर बताहा। मस्त हरा हरा बटकर, एकदम हरियर हे संगवारी हो, एखर स्वाद ना बहुत टेस्टी आथे। और खुद के खेत के ताज़ा हरे ना, आजे के तोड़े हे, तो एखर स्वाद में तो अउ चार चांद लग जथे संगवारी हो। तो चलो मैं एला बना लेत हूँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताहा। आप मन के हर एक कमेंट ला मैं पढ़थव भाई, तो कमेंट करे बर बिल्कुल मत भूलहा। और आप मन ला ना मोर रियल लाइफ के ब्लॉग डेली देखे बर मिलही, तो चैनल ला सब्सक्राइब करके बेल आइकन ला ऑल पर प्रेस कर दहा, ताकि जब भी मैं वीडियो डालहूँ ना, सबसे पहले तुम्हारे पास पहुँच जाही संगवारी हो। तो चलो, आज के ब्लॉग ला यहीं तक रखथन, मिलबो फिर एक नया ब्लॉग में।